ओम नमस्कार मिठुन आर्य सैनिक चैनेले आपनादेरके आमार स्वागत। आपनारा इतिमध्येई बुझते पेरेछेन थाम्बनेल देखे जे धर्म की, धर्म काके बोले, धर्म सम्बन्धे श्रीकृष्ण गीताई बा कि बोलेछेन। एटा आपनादेरके विज्ञानसम्मत एबं शास्त्रसम्मत आमि आजकेर एई भिडियोते संक्षिप्त बर्णना करब। जाई होक आपनारा एई भिडियोटी स्किप करबेन ना। शुनुन, धर्म शब्दटाके यदि आमरा इंग्रेजीते ट्रांसलेट करी ताहले पेये जाबो रिलिजियन। किन्तु रिलिजियन माने तो धर्म नय। रिलिजियन एकटी कोनो एकटिके सम्प्रदायके उद्देश्य करे बोले जे आपनि कोन रिलिजियन, कोन सम्प्रदायेर। तखन आमरा बोली केउ जे जार मतो करे आमरा लिखी। किन्तु ताहले धर्मटा कि? धर्म धर्म हलो धी धातुके यज्ञे अर्थात प्रत्यय जोगे जन्म नेय धर्म। अर्थात ताहले आमरा कि पेलाम? धी धातु जोगे प्रत्यय जन्म नेय धर्म अर्थात धारण कराकेई धर्म बोले। एबार आमी कार धर्म पालन करछि? आमी कखनो पुत्र धर्म पालन करछि। यदि आमी आमार मा बाबार कथा बा मा बाबाके आमी देखाशोना ना करी ताहले किन्तु आमी पुत्रेर धर्म पालन करछि ना। देखुन आमी किन्तु आबार स्वामी यदि आमी आमार स्त्रीके सर्वदिक थेके प्रोटेक्ट रक्षा करते ना पारी, आमी यदि चारित्रिक दिक थेके यदि आमी बोझाते ना पारी ताहले किन्तु आमी स्वामी धर्म पालन करछि ना। आबार आमी आमार सन्तानके जन्म दिएछि किन्तु तार देखाशोना पढ़ा लेखा एबं कोनो किछुई तार देखाशोना आमी करछि ना, ताहले किन्तु आमी पितार धर्म पालन करछि ना। ताहले आमरा धर्म शब्दटा पेये गेलाम जे धर्म बोलते आमरा कि बुझी। एबार यदि आमी शिक्षक हई ताहले आमी शिक्षकेर धर्म यदि पालन ना करी ताहले किन्तु आमी धर्म माने शिक्षकेर धर्म आमी पालन करछि ना। एबार एकटा देखुन लक्ष्य करुन, ताहले कर्मई कि धर्म? हाँ, भगवान योगेश्वर श्रीकृष्ण गीताय बोलेछेन जे तुमी कर्म फलेर आशा करो ना अर्जुन, तुमी कर्म करो। सेई कर्म कि? एकटी जागतिक कर्म जा संसार चालानोर जन्य आमाके परिश्रम करते हबे। आर एकटी आछे कुकर्म जेटा आमरा मन्द काजे व्यवहृत करी सेटा हलो कुकर्म। आर एकटी हलो सुकर्म जेटी आमरा भालो काजे व्यवहृत करी ताहले एटा सुकर्म। ताहले आमाके एई मनुष्य आमाके एई जे मनुष्य तैरी करेछेन सेई सृष्टिकर्ता परमेश्वर ओमकार, ताहले ताके उपासना करार नामई हलो आध्यात्मिक कर्म। ताहले एई आध्यात्मिक कर्मटाके यदि आपनारा केउ मने करेन जे एटा धर्म, सेटा किन्तु ना। तार माने कि दाঁড়ালো? আপনি আপনার মা বাবাকে দেখবেন না, আপনি আপনার স্ত্রীকে দেখবেন না, আপনার পুত্রকে দেখবেন না, আপনি শুধু আধ্যাত্মিক কর্ম করবেন তাহলে কিন্তু ধর্ম হবে না। আগে যে আপনার ধর্মগুলো করতে হবে তারপরে আধ্যাত্মিক কর্ম করতে হবে। তাহলে সব মিলিয়ে হলো কি আপনার এই ধর্মগুলো এবং এই কর্মগুলোকে মেনটেন বা নিয়ন্ত্রণ করে যদি আপনি জীবন ধারণ করতে পারেন তবেই হবে আপনার প্রকৃত ধর্ম। এই সম্বন্ধে অর্জুন শ্রীকৃষ্ণ ভগবানকে বলছেন, হে প্রভু, আমার মন প্রত্যয় যোগে যদি ধর্ম হয়, ধী ধাতু মন প্রত্যয় যোগে যদি ধর্ম হয় তাহলে আমার মন তো প্রদীপ শিখার মতো চঞ্চল, তাহলে আমি কিভাবে সেই পরমাত্মাকে লাভ করব? তখন যোগেশ্বর শ্রীকৃষ্ণ গীতার দ্বাদশ অধ্যায়ের নবম শ্লোকে বললেন, অথ চিত্তম সমাধাতুম না শক্নসি ময়ি স্থিরম অভ্যাস যোগন তত মমিচ্ছাপ্তুম ধনঞ্জয়। ভগবান যোগেশ্বর শ্রীকৃষ্ণ বললেন, স্থির চিত্তে তুমি আমাকে সমাহিত করো। হে ধনঞ্জয়, যদি তোমার স্থির চিত্ত না হয় তাহলে তুমি অভ্যাস যোগের দ্বারা প্রাপ্ত হতে আমাকে ইচ্ছা করো। যদি আপনার স্থির না হয়, যদি প্রদীপ শিখার মতো বাতাসের ন্যায় যদি আপনার মানে শিখার যে প্রদীপের আলোটি যে টলমল করবে সেরকম আমাদের মন টলমল করবে, অর্জুন এটাই জিজ্ঞাসা করেছিলেন। উত্তরে ভগবান কি বললেন? যে তোমাকে অভ্যাস যোগে প্রবৃত্ত হতে হবে। সকাল এবং প্রভাতী বন্দনা, সন্ধ্যা অর্থাৎ সন্ধ্যায় উপাসনা। তাহলে আপনার ওই ধর্মগুলোকে এবং আধ্যাত্মিক কর্মগুলোকে লক্ষ্য করে নিয়ন্ত্রণ করে সবকে একযুক্ত স্থির হতে হবে, তবেই হবে আপনার প্রকৃত ধর্ম। আজকের এই ভিডিও যদি ভালো লেগে থাকে আপনারা প্লিজ শেয়ার করবেন। আপনাদেরকে আমার নমস্কার, প্রণাম এই বলে আমি আমার আজকে ভিডিও সমাপ্ত করছি। ওম তৎসৎ।